हाँ। तोरे पर अबला पीपुर नगरी के हम छोड़ के एलो ये। स्वामी। हाँ अबला। जो भगवान लिखल के कोरिया हाथ स्वामी, जब भगवान हमरा लिखल के कोरिया हाथ भगवान स्वामी, हम नीक खोजबै ते कते से हेतै साहब। यवला। हाँ, दुख सुख काट के स्वामी अहीं के साथ में हम रहब। यवला। हाँ। ए यवला, यवला, तोरे पर हम हमरा घर में 80 बरस के बुढ़िया माता जी है। वे माता जी के भगवान एगो पुत्र दिलकै है। हाँ स्वामी। से हो भगवान हमें माता जी से छीन लेलके यवला। हाँ स्वामी। हमर माता जी 80 बरस के बुढ़िया माता जी है। हाँ। यवला, ओकर सेवा संस्कार करे ले तोरा छोड़ने एलियो ये। स्वामी। हाँ यवला। नहीं पोपी में छोट छीन ननन ये, नहीं छोट छीन दियर छे स्वामी, केकरा ठोर मुंह लाग के पोपी में बानबे धीरज स्वामी। यवला। ए भरल जुआ जवानी शरीर के स्वामी, केना 12 बरस रहबै स्वामी। यवला हे। हाँ स्वामी। भगवान हमरा से बेमुख भए गेलै ये। हे ये बा बाबू सा। यवला। हाँ स्वामी। यवला हे, ये गति पर भगवान हमरा 12 बरस कनली बन बिनायन जल के लिख देलकै ये। यवला। हाँ। कथी ले ये कोढ़िया के संग तू कनली बन के जेब? यवला, मा स्वामी के बात माना, घूर के पोपीपुर नगरी के चल जाओ। स्वामी। हाँ यवला। कोरिया गति छ स्वामी, मांगल भी के संसार में कोई नहीं तो दुख के समय में कोई नहीं है छी स्वामी। बात सच्ची है यवला। मांगल भीख के संसार में नहीं मिलतो, साथ में रह स्वामी, भीख दुख मांग के तोरा भोजन करे स्वामी। यवला। हाँ स्वामी। यवला, भगवान हमर कंचन कया तोड़ के कोढ़िया कुष्ठ निर्माण कलकै है यवला। हाँ। भगवान हमर सुख चैन छीन लेलकै है। किया स्वामी एहन बात बाजे छी? यवला हे, ये गति पर भगवान हमरा 12 बरस कनली बन लिखलकै है और तोरा गोपीपुर नगरी। यवला, स्वामी के बात के मान ला यवला, घूर के पोपीपुर नगरी के चल जाओ। स्वामी। हाँ यवला। एक बात अपने सुन लियो स्वामी, कोरिया गति छ, भूख लाग तो भीख मांग के संसार में भोजन करे। दोसर स्त्री रहती है स्वामी, छोड़ के चल जेती हो, पर घर शादी क्या लेती हो, लेकिन हमरा बस के नहीं छे स्वामी। यवला। हाँ। ए यवला, जब तोरा मन में है कि तोरा संग साथ ले जाए के, यवला, मन में है? हाँ स्वामी। यवला, ए यवला। हाँ स्वामी। मन है कि तोरा ले के चल जाए। नने चलू साहब। लेकिन यवला, एक बात मन में है। हाँ। यबला जब हम केली बन के रास्ता के जेबे, हाँ। रास्ता में गए बार भैंसवार मिलते यबला। हाँ स्वामी। ए हे हंसी ए हे दुई सके मारतई। या बागली मारतई हे गईबा भैंसवा हे। आ हे है किया बोली ताहू बोले छ। हे स्वामी बोले छ तू बोली हो आ जुहे। ए घुरिए ता हूँ जाओ। या बागली भुइया जाओ पोती पोते। और ये आप हैं, आप हैं अर्जुन मंडल का सुपुत्र सुपुत्री रंभा कुमारी एवं पुष्पम कुमारी, इन्होंने शानदार भगवान के दरबार में शानदार 21 रुपए से पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। अहो काट रही है, छोप रही है, बन रही है धान। अहो काट रही है, छोप रही है, बन रही है धान। मन मन विचार रही है, मन मन विचार रही है, ए बे बाबा धाम बोल भैया राम राम। राम राम। राम राम सीता राम, बाबा हो विराजे यही गाँव में। खेल रही धूप रही, काट रही धान। जाओ जाओ। खेल रही धूप रही, काट रही धान। मन मन विचार रही है, मन मन विचार रही है, हमहू करबै दान। बोलो भैया राम राम। राम राम सीता राम। बाबा हो विराजे लक्ष्मीपुर गाम में। स्वामी। यबला। हाँ स्वामी। यबला हे। हाँ। सामी के बात मान ला यबला, घुर के पोपीपुर नगरी के चल जा यबला। हाँ। यबला मन मानता ते पोपीपुर नगरी में रही हो। हाँ स्वामी। नहीं मन मानता ते यबला, यबला हाँ। पुनीतपुर नगर के समाध भेज दी हो यबला। माता जी के नहीं कह के, भाभी श्री के बता के। हाँ स्वामी। यबला हे। हाँ। पर घर शादी क्या के समय बिता ली हो। स्वामी। हाँ यबला। आत की आई बोलिया, ए स्वामी, ए है की बोलिया। हे बचा अनिया हे अबला हे अबा अगली। हे घुर जाओ पिए पुरये यबला। हाँ स्वामी। यबला। हाँ स्वामी। जल्दी से घुर के पोपीपुर नगरी के चल जाओ। स्वामी, कतबो कहबे हम लौट के पॉपी नगर के नहीं छी जाए वाला स्वामी। यबला, बुढ़िया माता जी के सेवा करियो, नित दिन गहवर के निपिहो, धूप अगरबत्ती जलइहो। स्वामी। यबला, तोरे भक्ति से भगवान खुश हेते। हम चनली वन से 12 बरस भगवान के कौल पूरा कै के पोपीपुर नगरी चलि आयब। स्वामी, एते दिन से बेमनमा के सेवलिए स्वामी। हाँ, हे तनी तनी टा गलती में एते बड़ा सजाई बेमनमा ने दर्दा गोसाई ठाकुर जी दिल। कथी लेबै धर्मराज बाबा के हम स्वामी पूजा करबै? यबला। ऐ संसार में स्वामी, जे नदी में नैया है, नैया खेवैया नहीं है, स्त्री है, स्त्री के पुरुष नहीं है, पति नहीं है, इस संसार में रहना है बेकार छे साहब। यबला। हाँ। ए ए, ए, यबला। हाँ साहब। भगवान हमरा अकेले 12 बरस कनली बनस लिखल कहिए। यबला, भगवान हमरा 12 बरस कनली बन लिखल कहिए। हाँ साहब। यबला, स्वामी के बात माना, घुर के पोपीपुर नगरी के चल जा। कतबो कहबै स्वामी, हरगिज नहीं मान सकै छियै, हम अहीं के साथ जाब। यबला। हाँ साहब। हमर संग साथ जाय ले चाहे छो यबला? हाँ साहब। यबला, ए यबला। हाँ स्वामी। जब तू हमर संग साथ जाय ले चाहे छो, घुर के पोपीपुर नगरी के चल जा यबला। हाँ। यबला, गहबर में जायल मंजीरा राखलिए, जल्दी से जा, गहबर से जायल मंजीरा ला के ये पोपीपुर के सीमान पर आब यबला। स्वामी। दोनों जीव गने बजे ने पोपीपुर नगरी के चल जाब। एक बेर ठकलो स्वामी कि गौना करा के घर गहबर में दा के छोड़ के भागल जाय रहो स्वामी। हे है। हाय अबला। दोसर बेर ठकै के बुद्धि लगा देलियै, हरगिज ने हम जा सकै छी साहब। यबला, याब हम तोरा केना के समझैया यबला? आ हमरा जो भेजे ले चाहे छी साहब, हाय अबला। हमरा साथ पोपी के सीमान पर सत करियो, तभी हम जा सकै छी साहब। यबला, ए यबला। हाँ। पति पत्नी में सत नहीं है यबला। हाँ। पति पत्नी पाप पुण्य के बराबर भागी है। नहीं स्वामी, अहाँ पर विश्वास नहीं छे हमरा। जब तक सत न करवे, हरगिज ने जा सकै छी स्वामी। यबला, जब तू नहीं माने छो, तोरा संग साथ हम सत करे छिए। ठीक छै तब साहब। त जेबो ने? जरूर जेबै। ठीक छै। आए आये का साता करिए बाबू साहब। आहो एक साता करियन बाबू साहब। आओ गलैये सुरूज ये बाबा के। आहो उगले सुरुजा हो बाबा के। आहे दोसर साता करियन यवलाए। आहे दोसर साता। करिए। नरकई में बासाए अइते। आहे नरक में बास होते। यब तोहरा से चलहे करतै नरकई के बासन ये। यत तोहा रास छल हे करबै नरक होते बासन होए। यवला यवला, तोरा संग साथ हम सत कलिए ये यवला। हाँ स्वामी। तोरा संग साथ हम 1 घंटा के सत कलिए ये। हाँ। यवला, यदि तू 1 घंटा में पोपीपुर से ये पोपीपुर के सीमान पर चलिए वो यवला, जरूर छे तोरा संग साथ हम ला के चल जेबो। ठीक है स्वामी। यवला, जब 1 घंटा से 1.5 घंटा है तो तोहर ये गोपीपुर के सीमान पर आशा नहीं देखब। ठीक है स्वामी, हम तुरंत आवे छी। ठीक છે, जल्दी से जा यवला। भगवान ठाकुर जी, स्वामी से 1 घंटा के सब के लिए 1 घंटा में जो नहीं है भाई स्वामी छोड़ के नली भाग जत अत भागा ले यही। ए ए समाजलो, ए ए भागा ले यही। ए ए जाई बई। हेलो हेलो हे हो पवन वीर।